असी हिन वक्त तलके घोड़ा बाड़ी जी सभ खां दरगाह हज़रत जमील शाह दातार ते मौजूदु आहियूं हीअ दरगाह जेको आहे सो कोरोना वायरस जे करे काफ़ी अरसो बंदि रही हुई ऐं कल्ह खां वठी दरगाह जेको आहे सो खुली चुकी आहे दरगाहनि जे दुकानदारी बि सभु बंदि बेरोज़गार थी वरी दरगाहूं खुलियूं आहिनि त असांखे इहो आसिरो वरी रोज़गार शुरू थी कोरोना वायरस जे हिते तमामु परेशान हुआसीं रोज़गार असांजो बंदि आहे दरगाह ते केरु कोन ईंदो हुओ हाणे दरगाहूं खुलियूं असांजो रोज़गार खुली वियो इहो चवण हो त कोरोना वायरस सबबु जेके दरगाहूं बंद बंदि रहियूं ऐं हीअ सॼी सिंध वांगुरु हज़रत सखी जमील दातारे जी दरगाह रही वो बेरोज़गार आया जी जायरीन आया थे वे ही वे वापस मोटी व्यानों अचानक सिलसिलो वो बंद हो कल वो भी नए सिर सिलसिलो शुरू थी दरगाह खुता तो वो भी सिलसिलो अच शुरू थी आते दुकानदार उनका दुकान खोले वारोबारी सिलसिलो भी उन्हें शुरू कर छो है कैमरामैन मेर सारंग चांडियोसा गड कासिर चांडो सिन टी वी न्यूज़ घोड़ाबारी